सूरह फुरकान छु मक्की 77 आय करीमा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तबारकल्लज़ी नज़्ज़लल फुरकान अला अब्दिही लियकून लिल आलमीन नज़ीरा। बरकत वोल छु सु ज़ात पाक येम नाज़िल कोर ये कुरान मजीद युस पजिस अब्दिस मज फर्क करवन छु पन्निस बंदे खासस पेठ यानी हज़रत मोहम्मद पेठ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। युथ सु बंदे खास सब्दि आलमीनन जिन्नन तो इंसान हिंद खतर खोचनाउन खुदाय सिंद अजाब निश बे बीम करवन तिमन यम न ईमान अनंत पस करन कुनिस खुदायस। अल्लज़ी लहू मुल्कुस समावाति वल अर्द। यस ज़ात पाक सन्स बादशाहत सल्तनत छे आसमानन तो ज़मीनस अंदर। वलम यत्तखिज़ वलदन वलम यकुल लहू शरीकुन फिल मुल्क। बे छुनु तम करार दुतमुत कहाँ का पन औलाद। बे छुनु तस कहाँ का शरीक हुकूमतस सल्तनतस मज। व खलक कुल्ल शैइन फक़द्दरहू तक़दीरा। बे यम प्रत चीज़ पैद कोर तोपत कोरुन प्रत चीज़ुक अलग अलग अंदाज। अक चीज़ुक खासियत कोरुन अख बे चीज़ुक ब्याक। वत्तखज़ू मिन दूनिही आलिहतन। युथ साहिब कमाल खुदा असित त्रो मुशरिको तसुन तौहीद तोपत बनविक तस्वरय बे चीज़ पन माबूद यम न कुनि सूरतस अंदर माबूद आसनस काबिल छे। ला यख्लुकून शयअन वहुम युख्लकून वला यमलिकून लिअन्फुसिहिम दर्रन वला नफ़ा। यम न कह चीज़ पैद हेकन करित क्या तिम पान पैद करना आमत। बे छुनु तिमन इख्तियार पन्न पान हिंद खतर कुनि जर्र कि तो नुकसान कि दूर करनुक तो कह नफ़ा तो फ़ायदा हासिल करनुक। वला यमलिकून मौतन वला हयातन वला नुशूरा। बे छुनु तिमन इख्तियार कंस हिंद मारनुक यानी कंस जानदारस ते हेकन जू कड़ित न कंस हिंद जिंद थावनुक यानी कंस बेजानस ते हेकन जानदार बनवित। न क़यामतुक दोह मरन पत बे जिंद करनुक। अमि सारको इख्तियार छु अल्लाह तालास। माबूद आसनिक लवाजिम छि यमै चीज़ यस मज यम चीज़ छि सुई शूबि माबूद यस मज न यम चीज़ छि सु छुन हरगिज माबूद आसनस काबिल। वक़ाल लज़ीन कफ़रू इन हाज़ा इल्ला इफ़्कुन इफ़्तराहु वानहु अलैहि क़ौमुन आख़रून। बे वोन काफ़िरो तो मुशरिको कुरान मजीदस मुतालिक कि छु बिल्कुल अपुज युस तम यानी अम पैगम्बरन पाने ठहरोमुत छु। बे छु बेव लूको अमिस पैगम्बरस ये अपुज ठहरावनस अंदर मदद कोरमुत। यानी तिमो अहली किताबो यम मुसलमान सपदमित या तिम अहली किताब यम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निश यवान गसान अस। फ़क़द जाऊ ज़ुल्मन व ज़ूरा। पस बतहक़ीक़ यिस कथ वन सत कोर यमो काफिरो बुड़ जुल्म बे वोनुक सठा बुड़ अफुज। वक़ालू असातीरुल अव्वलीन इक्ततबहा। अत सच यम काफिर यह कथ ते वनान कि कुरान मजीद छु बेसनद कथ यम ब्रूठमन लूकन निश नकल छ यवान करन। यम लेखनायमस छ अमी पैगम्बरन उम्द इबारतस अंदर अनित वार सूचित समझित सहाब सबन हिंद। फ़हिय तुमला अलैहि बुकरतन व असीला। पस छ तिमै कथ लेखनावन यवान तिमन निश सुबहस तो शामस। कुल अंज़लहुल्लज़ी यालमुस सिर्र फिस समावाति वल अर्द। तुम फरमायु कि या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कि कुरान मजीद कोर नाजिल तम परवरदिगारन युस जानान छु सारे पोशीद कथ अद तिम कथ आसमान मज अस्तन या जमीनस मज अस्तन। तमी सब छु यह कुरान मजीद फसाहत बलागतस मज मुमताज। अत ह्यू कलाम पेश करनस अंदर छि जिन इंसान आजिज। अत कलामस नस्बत तुज यम यश कथ वन मकशूब है तही सख्त सजा दिन। मगर इन्नहु कान गफूर रहीमा। बेशक सुच सठा रहम करून
सठा मगफरत करवुन सु छुन मुजरिमन सती सजा दिवान मगर यह रहम मगफरत छुन कुनि मगर यह रहम मगफरत छु कुनि खास वक्त सान सु वक्त गुजरित यन अमि किस्म ची कथ करन वल अजाबस गिरफ्तार करन वक़ालू मा लिहाज़ा रसूल याकुलु त्वाम व यमशी फिल अस्वाक़ बेचिम काफिर रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुतालिक वनान कि यमिस पैगंबरस क्या सपुद यह सनी पट ग़िज़ा खेवान बेच माशुक इंतजाम करने खतर बाजरों में फेरान लौला उन्ज़िला इलैहि मलकुन फयकून माहू नज़ीरा यमिस सत कोन आव सोजन कह मलखा सह यमिस सत रूजित लूकन खुदाय सिंद अजाब नश खोचनावान तो बीम करान औ युल्का इलैहि कंजुन नत कोन आव त्रावन तिमन कह खजाना यम पे तिम खर्च आसन करान फिक्र माश रोज हन जरूरत औ तकून लहू जन्नतुन औ तकून लहू जन्नतुन याकुलु मिन्हा नत कोन तिमन सत कह मेव बागा तमी मज आसान तिम खेवान वक़ाल ज़ालिमून इन तत्तबिऊन इल्ला रजुलन मसहूरा बेच वनान यम ज़ालिम काफिर बाईमानन तुह छो न पत पत पकान मगर तिथि अकिस शख्सस यस पे सहर तो जोत करना आमुत छु यम सत तहज अक्ल बहाल छन रोजमुत उन्जुर कैफ दरबू लकल अमसाल वुचु कित पट यम काफिर तह पे अजीब अजीब मिसाल बयान करान वदल्लू फला यस्ततिऊन सबीला तिमन छ पानस वथ रमुच पस छिन हेकान तिम वथ लबती तबारकल्लज़ी इन शाअ जअल लक खैरम मिन ज़ालिका जन्नातिन तजरी मिन तहतिहल अनहार आम छ बरकत तस परवरदिगार सन्ज सठा थोद छु तुहंद शान पस हरगा सु ये अकि बागच क्या कथी बेशुमार अम खुद रुत रुत बाग कर तो अता यमो मज जोय पकाना सहन वयजअल लक कुसूरा बे कर सह तुंद खतर तिमन बागन मज कम कम जाय तो मकान तैयार मगर बाज हिकमतन कुन नजर करित योस न अल्लाह तालान तमिच जरूरत क्या मजबूर यमि कथ हिंद कि यमिच फरमाइश काफिर करन क्या करो पूर जरूर बल कज़्ज़बू बिस्साअति असल कथ यह कि यम काफिर क़यामतस अपुज जानान तमी तिम बेफिक्री सब अमि किस्म कथ करान यह बुथ चुक वोरान वातदना लिमन कज़्ज़ब बिस्साअति सईरा अस तैयार थोमुत क़यामत केन मुनकिरन हिंद खतर दजवुन नार क्या क़यामतस इनकार करने सह लाजिम यवान खुदायस पैगंबर खुदायस इनकार करुन सह असली सबब जहन्नमस अंदर वातनुक इज़ा रातहुम मिन मकानिन बईदिन समिऊ लहा तगय्युज़न व ज़फ़ीरा येल सह नार वुछ तिमन मुनकिरन दूरी बोजन तिम तमिक खश्म होत ग्रजुन बे तमचि टांग वइज़ा उल्क़ू मिन्हा मकानन ज़य्यक़न मुक़र्रनीन तो पत ये त्रावन इन तिम तथ मज तम मज कुन तंग जाय मज अकिस सत गंड फिरित या अथ खोर गर्दन सत गंडित दाव हुनालिक सुबूरा छानन पन्ने खतर हलाकत मौत पानस करन ललत अफसूस ला तदुल यौम सुबूरन वाहिदन वदू सुबूरन कसीरा वन यखै काफिरो अकी फिर छंडिव तुह आज पन्ने खतर मौत बल्कि छंडिव वारिह फिर कुल अज़ालिक खैरुन अम जन्नतुल खुल्द लती वइदल मुत्तकून तुह फरमायुक या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐ काफिरो यह अफसोसनाक हालत छा रच किन सह हमेश रोजनुक जन्नत छु बेहतर यमिक वादा आव करन परहेजगारन खुदायस खोचुन कानत लहुम जज़ाउ व मसीरा सु जन्नत आसि तिहंद खतर रचन अमलन हिंज मजूर बे आसि तिमन पतौलाक अथ जन्नतस मज वातुन
لہم فیہا ما یشاؤون خالدین تہندِ خٲطرٕ آسہِ تتھ جنتس منٛز تہِ سورُے یہِ تِم یژھن ہمیشہِ روزوٕنۍ آسن تٔتھۍ جنتس منٛز کان علی ربک وعدم مسئوٗلا یِمن پرہیزگارن ہُنٛد اتھ جنتس منٛز واتُن چھُ اکھ وعدہ یُس بطورِ فضل و عنایت مٹہِ چھُ تُہنٛدِس پروردگارس پٮ۪ٹھ بیٚیہِ چھُ یہِ وعدہ قٲبلِ درخاست وَیَوْمَ یحشُرُہُم وَما یعبُدوٗنَ مِن دوٗنِ اللہِ بیٚیہِ پٲیِو تِمن ژٮ۪تس ییٚمہِ دۄہ اللہ تعالیٰ تِمن سارنٕے کٲفرن بیٚیہِ تِہنٛدٮ۪ن معبوٗدانہِ بٲطِلن یِمن ہٕنٛز پرستش تِم معبوٗدِ برحقس ورٲے کران ٲسۍ جمع کرِ پانس برونٛٹھ کنہِ فَیقوٗلُ أَنتُم أَضْلَلْتُمْ عِبَادِی ہَؤُلَاءِ أَمْ هُمْ ضَلُّوا السَّبِیٖل توپتہٕ پرٛژھِ تِمن معبوٗدانہِ بٲطِلن کیٛاہ تۄہی ڈٲلۍوکھٕ یِم میٲنۍ بنٛدٕ سیٚزِ وتہِ نِشہِ کِنہٕ یِم ڈٔلۍ پانے راہِ راستہٕ نِشہِ قالوٗ سُبحانَکَ ما کانَ ینبغی لنا ان نتخذ من دوٗنِکَ من اولیاء تِم دپن پروردگارا ژٕ چھُکھ مُنزہ تہٕ پاک سون کیٛاہ طاقت اوس أسۍ کیٛاہ کرہون ژےٚ ورٲے بیٚیہِ کانٛہہ کار سازا مُقرر اَدٕ تِم أسۍ آسہو یا بیٚیہِ کانٛہہ ییٚلہِ أسۍ یقیٖنہٕ پٲٹھۍ زانان چھِ کہِ معبوٗد چھُکھ ژٕے یوت بیٚیہِ نہٕ کانٛہہ أسۍ کِتھ پٲٹھۍ ہٮ۪کہو لوٗکن شِرکُک امر کٔرِتھ یا تتھ پٮ۪ٹھ رضامندی ظٲہِر کٔرِتھ وَلَٰکِن مَتَّعْتَہُم وَآبَاءَہُم حَتَّىٰ نَسُوا الذِّکْر لیکن یِم سپٕدۍ پانے گمراہ یِمو کوٚر شُکرانہِ نعمت بدل کُفرانہِ نعمت حقیٖقت چھےٚ یِہے کہِ ژٕ تُلنٲوتھکھ تِم بیٚیہِ تِہنٛدۍ مٲلۍ بٕڈبب مالہِ دُنیہُک تمتع یوٚتانۍ تِم نفسہٕ چٮ۪ن خٲہشن تہٕ لذژن اندر بٔڑِتھ گٔے تیوٗت کہِ چون یادٕے مٔشرووُکھ وَکانوٗ قومًا بوٗرا بیٚیہِ سپٕدۍ پانے برباد تہٕ ہلاک سپدوُن قوم فقط کذبوٗکُم بِما تقوٗلوٗنَ اے کٲفرو پٔزۍ پٲٹھۍ یِمن معبوٗدانہِ بٲطِلن ہٕنٛز تُہۍ پرستش کران ٲسوٕ تِمو دِژٕ قرار تُہنٛزٕ سارے کتھٕ اپزٕ تِمو تہِ کوٚر نہٕ تۄہہِ کانٛہہ مدد تۄہہِ پٮ۪ٹھ چھُ کھسان پوٗرٕ پٲٹھۍ جُرم فما تستطیعوٗنَ صرفًا ولا نصرا پس ہیٚکِو نہٕ تُہۍ پانس نِش عذاب دوٗر کٔرِتھ نہ ہیٚکوٕ تۄہہِ کانٛہہ شخصا مدد کٔرِتھ وَمَن یظلم مِنکُم نُذِقہُ عذابًا کبیٖرا بیٚیہِ یُس تۄہہِ أنٛدرٕ نافرمان یعنی مُشرِک آسہِ سُہ ژٕہناوون أسۍ بوٚڑ عذاب وَما أرسلنا من قبلك من المرسلين إلا إنهم ليأكلون الطعام ويمشون في الأسواق بیٚیہِ یِم پیغمبر اَسہِ سوٗزۍ تۄہہِ برونٛٹھ یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم تِم سٲری ٲسۍ غذا تہِ کھٮ۪وان بیٚیہِ ٲسۍ بازرو مٔنٛزۍ ماچھ تلاش کرنہٕ خٲطرٕ پکان تہٕ پھیران وجعلنا بعدكم لبعد فتنة اے پیغمبری کریم سٕنٛدیو تابعو یُتھ نہٕ تُہۍ کٲفرن ہٕنٛزو کتھو سۭتۍ غمگیٖن ٲسِو سپدان کیٛازِ اَسہِ چھِو تُہۍ سٲری کٔرمٕتۍ اکھ أکۍ سٕنٛدِ خٲطرٕ آزمٲیش حضرات انبیا کٔرۍ اَسہِ لوٗکن ہٕنٛدِ خٲطرٕ آزمٲیش کہِ کم لوٗکھ کرن تِہنٛدِس بشر آسنس کُن نظر کٔرِتھ تِمن انکار تہٕ کم لوٗکھ کرن تِہنٛدٮ۪ن نبوت کٮ۪ن کمالاتن کُن نظر کٔرِتھ تِمن پس تہٕ تصدیٖق اتصبروٗنہ تُہۍ تہِ کٔرِو صبر یعنی تُہنٛد گژھِ ضروٗر صبر کرُن وکانہ ربُکہ بصیٖرا یہِ کتھ چھِ یقیٖنی کہِ تُہنٛد پروردگار چھُ سارنٕے ہُنٛد حال وٕچھان مُقرر وقتس پٮ۪ٹھ دِیہِ سُہ تِمن ضروٗر سزا لہذا کیٛازِ چھِو تُہۍ غم کھٮ۪وان وقال الذین لا یرجوٗنَ لقاءنا لولا انزل علینا الملائکۃ او نرى ربنا بیٚیہِ چھِ ونان تِم لوٗکھ یِمن نہٕ کانٛہہ اندیش چھُ اَسہِ برونٛٹھ کنہِ پیش سپدنُک تتھ مُنکِر آسنہٕ مۄکھٕ کہِ اَسہِ پٮ۪ٹھ کون چھِ ملٲیِک سوزنہٕ یِوان تُہنٛدِ تصدیٖقہٕ خٲطرٕ یا کون چھِنہٕ أسۍ تہِ پنُن پروردگار وٕچھان سُے کرِ ہے پانہٕ تُہنٛدِس پیغمبر آسنس تایید تہٕ تصدیٖق لقد استكبروا في انفسهم واتوا عتوا كبيرا یِمن لوٗکن چھِ یقیٖنن پننہِ جایہِ پنٕنۍ پان سٮ۪ٹھاہ بٔڑۍ بوزنہٕ یِوان
خصوصاً کوٚرُکھ خۄدایَس وٕچھنُک تٔمِس سۭتۍ کلام کرنُک تجویٖز پیش اَمہِ سۭتۍ درٛاے یِم لوٗکھ اِنسٲنیت کہِ حدٕ نِش سٮ۪ٹھاہ نٮ۪بر بیٚیہِ کٔر یِمو بٔڑ سرکشی یوم یرون الملائکۃ لا بشرا یومئذ للمجرمین وۄنۍ ییٚمہِ دۄہ تِم وٕچھن ملٲیکن محیٖب صوٗرتن اندر مرنہٕ کہِ وقتہٕ یا قیامتُک دۄہ تمہِ دۄہ آسہِ نہٕ کانٛہہ خوشی ہٕنٛز کتھا نصیٖب تِمن نافرمانن ملٲیکن ییٚلہِ وٕچھن عذابٕکۍ سامانہٕ ہٮ۪تھ سٮ۪ٹھاہ گابرن تمہِ ساتہٕ ویقوٗلوٗنَ حجرم محجوٗرا تتھ حالتس منٛز ونن تمہِ ساتہٕ پناہ بخۄدا اَسہِ گوٚژھ مضبوٗط ٹھُرا یِمن نِش حٲصِل سپدُن یِم نہٕ ملٲیکن ہٮ۪کن وٕچھِتھ تِمے ہٮ۪کنہٕ سنا وٕچھِتھ خۄدایس وقدمنا الی ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا بیٚیہِ سپدو أسۍ متوجہ تِمن کٲفرن ہٕنٛزن رٕژن کامٮ۪ن کُن یِم تِمو دُنیاہس منٛز کرِمژٕ آسن پس کروکھ تِم عملہٕ چھکنہٕ آمٕژ گرد ہِشہِ کانٛہہ ثوابہ آسہِ نہٕ تِمن ہُنٛد اصحاب الجنتی یومئذ خیر مستقرا واحسن مقیلا جنتی یِمن یِم کٲفر ٹھٹھٕ ٲسۍ کران آسن تمہِ دۄہ سٮ۪ٹھاہ رٕتۍ قیام گاہ کِنۍ تہِ آرام گاہ کِنۍ تہِ یعنی جنت آسہِ تِہنٛدِ قیام کرنٕچ جاے آرام کرنٕچ جاے تمہِ کِس رُت آسنس چھُنہٕ وننُے کینٛہہ وَیَوْمَ تَشَقَّقُ السَّمَاءُ بِالْغَمَامِ وَنُزِّلَ الْمَلَائِکَةُ تَنزِیلًا بیٚیہِ ییٚمہِ دۄہ آسمان اکہِ بڑِ اَبرٕ سۭتۍ پھٹہِ بیٚیہِ یِن والنہٕ سارنٕے آسمانن ہٕنٛدۍ ملٲیِک پوٚتُس پتھ زٔمیٖنس پٮ۪ٹھ بکثرت تمی وقتہٕ کرِ اللہ تعالیٰ حساب و کِتاب خٲطرٕ پنُن تجلی الملک یومئذ الحق للرحمان تمہِ دۄہ آسہِ سورُے مُلک حقیٖقت پٲٹھۍ حضرت رحمان سُنٛدُے یعنی حساب و کِتاب تہٕ جزا و سزاہس منٛز آسہِ نہٕ کٲنٛسہِ ہُنٛد دخل وکانہ یومن علی الکافریٖنَ عسیٖرا بیٚیہِ آسہِ سُہ دۄہ کٲفرن ہٕنٛدِ حقہٕ سٮ۪ٹھاہ کُڑُر تہٕ کرٛوٗٹھ وَیَوْمَ یعضُ الظالِمُ علی یدیہ بیٚیہِ ہیٚیہِ تمی دۄہ ظٲلِم تہٕ نافرمان اتھن پنٛنٮ۪ن ژٔپۍ یقوٗلوٗنَ یا لیتنی اتخذتُ مع الرسوٗلِ سبیٖلا دپہِ تمہِ دۄہ ظٲلِم اے کاش کیٛاہ رُت گژھِ ہے میانہِ حقہٕ ہرگاہ مےٚ رٔٹمٕژ آسہِ ہے رسوٗلِ خۄدایس سۭتۍ روٗزِتھ دیٖنٕچ وتھ یا ویلتا لیتنی لم اتخذ فُلانن خلیٖلا افسوس کاش کے مےٚ آسہِ ہے نہٕ فلٲنۍ بدیارس سۭتۍ دوستی لٲجمٕژ لقد اضلنی عن الذکر بعد اذ جاءنی پٔزۍ پٲٹھۍ تمی کمبختن ڈولُس بہٕ قرآنہِ مجیٖد کٮ۪ن احکامن پٮ۪ٹھ عمل کرنہٕ نِشہِ تِم احکام مےٚ نِش وٲتِتھ وکانہ الشیطانُ للانسانِ خذوٗلا شیطان چھُ انسانس انہِ موقعس پٮ۪ٹھ مدد کرنہٕ نِشہِ پتھ ژلان وقال الرسوٗل یا ربی ان قومِ اتخذوا هذا القرآن مہجوٗرا بیٚیہِ فرماون تمہِ دۄہ پیغمبرِ خۄدا صلی اللہ علیہ وسلم اے میانہِ پروردگارٕ پٔزۍ پٲٹھۍ میٲنۍ ییٚمۍ قومن زون یہِ قرآنہِ مجیٖد یُس واجب العمل اوس بےحوٗدٕ کلامہ یا روٗدۍ تِم امہِ نِش دوٗر امہِ موٗجوٗب کٔرٕکھ نہٕ کانٛہہ عملہ یہِ کوٚرُکھ بالکُل نظر انداز اتھ کُن کوٚرُکھ نہٕ کانٛہہ التفاطہ عمل کرنٕچ چھنہٕ کتھٕے وکذالِکَ جعلنا لِکُلِّ نبیٍّ عدوًّا من المجرمین یِتھ پٲٹھۍ یِم لوٗکھ چھِ تُہنٛدۍ دُشمن یِتھے پٲٹھۍ کٔرۍ اسہِ نافرمانو أنٛدرٕ پرٛٮ۪تھ پیغمبر سٕنٛدۍ دُشمن یہِ نٔو کتھا چھنہٕ کینٛہہ تِمو پیغمبرو یِتھ پٲٹھۍ صبر کوٚر تِتھے پٲٹھۍ کٔرِو تُہۍ تہِ صبر وکفا بربِکَ ہادِیًا ونصیٖرا بس چھُ تۄہہِ پنُن پروردگار ہدایت کرون تہٕ یٲری کرون کٲفرو چھِ ہمیشہِ پیغمبرن ہٕنٛز مخالفت کٔرمٕژ لہذا گژھِ نہٕ امیُک کانٛہہ غم کیوٚن اللہ تعالیٰ ییٚمہِ سٕنٛدِ حقہٕ ہدایت یژھِ تس کرِ ہدایت یُس ہدایتہٕ نِش محروٗم روزِ توپت ہیٚیہِ سُہ تۄہہِ اِزا تہٕ تکلیٖف واتناوُن
दोशवनी हालन अंदर छु अल्लाह ताला तुंद रब तोहि काफी। वक़ाल अल्लज़ीन कफ़रू लौला नुज़्ज़िल अलैहिल क़ुरान जुमलतन वाहिदतन, बेच दपान काफिर यह कुरान मजीद कौन आव नाजिल करन हज़रत मोहम्मदस पेठ इकवट अकी फिरि। कज़ालिका अशकुर नाजिल यह हनि हनि आहस्त आहस्त लिनुसब्बित बिही फ़ुआदक वरत्तलनाहु तरतीला, युथ दर्रावो अस अमि सति तुहुंद दिल, अमी मोख कोर कुरान मजीद अस नाजिल वार वार। वला यातूनक बिमसलिन इल्ला जिनाक बिलहक़ व अहसन तफसीरा, बेचन यम दुश्मन तोह निश कह कथा या मिसाला तोह पेठ या कुरान मजीदस पेठ तान जनी खतर पेश करान, मगर तुंद बदल तिमन कथन हुंद पोज जवाब बे तम खुद रुत माने बयान करित तोह निश वातनावान। यह गो कौली जवाब। वयुस अमली जवाब यी दिन तिमन सु गो अल्लज़ीन युहशरून अला वजूहिहिम इला जहन्नम उलाइक शर्रुम मकानम व अदल्लु सबीला, यम गई तिमै लूक यम कल वुकरमिन करित बुथ खखरीन पकनावन तो सुम्ब्रावन जहन्नमस कुन, तिम आसन जाय किन छठा बदतर वत किन छठा डेलमित। वलक़द आतैना मूसल किताब वजालना माहू अखाहु हारून वज़ीरा, बतहक़ीक़ बेकर अस अता मूसा अलैहिस्सलामस किताब तौरात, बेकुर अस किताब अता करन ब्रोंठ बोय तुहुंद हारून अलैहिस्सलाम तसुंद वज़ीर तो मददगार। फ़क़ुलना ज़हबा इलल क़ौमिल लज़ीन कज़्ज़बू बिआयातिना, तम पतै कोर हुकुम अस तिमन दोशवन कि गछिव तुह दोशवै तबलीग हिदायत करन खतर तिमन लूकन निश यमो अपज जन सन तौहीदिक आयात। तो पत गई तिम दोशवै साहेब कोरुख फिराउनस तो तहंदिस कौमस तबलीग, मगर तिमो मोन न कह ति। वदम्मरनाहुम तदमीरा, अद गल तिम अस मुल मंजि चनाच तिहुंद गर्क सपदुन छु मशहूर मारूफ। वक़ौम नूह लम्मा कज़्ज़बुर रुसुल अग़रक़नाहुम वजअलनाहुम लिन्नासि आया, बे येलि हज़रत नूह सिंद कौमन इनकार कोर पैगंबरन अस फाटि तिम आबस अंदर, बे बनैव अस तिम लूकन हिंद खतर अख निशाना। यह गो दुनिया अंदर वातदना लिज़्ज़ालिमीन अज़ाबन अलीमा, बे छु अस तैयार थोमुत आखिरतस अंदर तिमन ज़ालिमन तो नाफरमान हिंद खतर कुडुर अजाब। वादम व समूद व अस्हाबर रस्स व कुरूनन बैन ज़ालिका कसीरा, बे कुर अस हलाक कौम आद बे कौम समूद, बे कीर वल रस च वनान अरबी पट कीरिस, बे यमन मजबाग यम वारियाह उम्मत आस नाफरमान। व कुल्लन दरबना लहुल अमसाल व कुल्लन तब्बरना ततबीरा, बे कर बयान अस तिमन सारनी हिंदी हिदायत खतर अजीब अजीब तो मौसर मजामीन, मगर ये न तिमो कह ति मोन अद गल अस तिम सारी। वलक़द अतौ अलल क़र्यति अल्लती उमतिरत मतर अस्सव, पज पठ बे पक तो गुजरे यम मुशरिकीन अरब शाम किस सफरस मज तम शहर किन यथ मज कौम लूत बसान तथ शहरस ओस नाव सदूम, तिमन आव नाफरमानी हिंद सब आसमान की तरफ कन रूद करन, यानी कन आयक त्रावन रूदिक पट। अफलम यकूनू यरौनहा, क्या यम मक्की काफिर छना वुछान तिम शहर ताई की इबरत रटहन। बल कानू ला यरजून नुशूरा, इबरत न रटनुक वजह छुन यी कि तिम शहर वुछान, बल्कि छन तिमन मरन पत जिंद गसनच कह उम्मीदा तो पथा, क्या तिम आखिरतस इनकार करान।
यम काफिर छ ईद शरीर कि वैज़ा राउका इन यत्तखिज़ूनका इल्ला हुज़ुवा येल तिम तोहि वुछान छ या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिमन छन कह कामह तम सात तोहि नस्बत ठट करन वरई वनान छ तिम अहाज़ल्लज़ी बासल्लाहु रसूला क्या यो शख्स सूज़ अल्लाह ताला पैगंबर यह छुन पैगंबरी लायक मगर कलाम तो कथ अम से सठा मुअस्सर इन कादल युदुल्लुना अन आलिहतिना लौला अन सबरना अलैहा तमि जादू बयानी सत करीब कि यह डालि है अस पन्नो महबूदों निश हरगह नई तिमन महबूदन हिंज परस्तिश पे साबित कदम रोजहो पानस तिम पाने जनान हिदायतस पे पैगंबरस जानान डोलमुत अल्लाह ताला फरमावान कि वसौफ यालमून हीन यरौनल अज़ाब मन अदल्लु सबीला ब्रोट पहन जानन तिम मरन पत येलि वार पठ वुछन अजाब कि कुआ काओस वति निश डोलमुत अरायत मन इत्तखज़ इलाहहु हवाहु ऐ पैगंबर तुई वुछिवज तस शख्स हालत येम पन खुदा छु बनोमुत पन्ने नफ्स ख्वाहिश अफानत तकून अलैहि वकीला क्या तुह तुलु पानस पे जिम्मेदारी कि इथन हवा परस्तन क्या करू तुह हिदायत यस कथ ख्वाहिश मुताबिक आसक सो करन कबूल यस न ख्वाहिश मुवाफिक आसक तत् करन रद आज वुचिक अख कन्या जान पहन तो तथ करक परस्तिश पगह वुचिक ब्या कन्या तम खुद जान पहन तो तथ हेचक परस्तिश करन अम तहसबु अन्ना अक्सरहुम यस्मऊन औ याकिलून किन तुह छु गुमान जि तिमो अंदर क्या ज्याद बोजान तुहद कलाम शरीफ या क्या छुक सु फिक्र तरान कह सु गुमाने म करियो तुई इनहुम इल्ला कलानाम बलहुम अदल्लु सबीला तिम छिन मगर चारपा ही बल्कि तिमय चारपा हिंद खुत यच डेलमित वति निश अलम तरा इला रब्बिका कैफ मद्द ज़िल्ल वलौ शाअ लजअलहु साकिना क्या चे वुछुत ना ऐ वुछुनि पन्निस परवरदिगार सन्दिस कुदरतस कुन कि किथ पट छु जेठरावान साय येले आफ्ताब छु खसान तम साथ छु तिमन सारनी चीजन हुंद साय झूठ आसान यम चीज वदने आसन हरगा सु ये है अथ सायस थावी है एकसी चाय ठहरावित सुम्म जालना शम्स अलैहि वकीला सुम्म जालना शम्स अलैहि दलीला तो पत कोरस आफ्ताब अम सायुक ज़ाहिरी अलामत आफ्ताब सती छु बोजन यवान अम सायुक जेठुन तो छोटुन आफ्ताब नई आसे है यह न बोजन सुम्म क़बदनाहु इलैना क़ब्ज़न यसीरा तो पत सु साय पानस कुन रटान हनि हनि बिलाखिर सु साय मादूम सपदान वहुवल्लज़ी जाल लकुमुल लैल लिबासन वन्नौम सुबातन वजालन नहार नुशूरा बेगो परवरदिगार सुई येम रात कर तुंद खतर पर्दुक चीज बे येम निंदर कर राहत व आरामुक चीज बे येम दोह कोर जिंद सपदनुक तो और योर करनुक वक्त वहुवल्लज़ी अरसल रियाह बुशरम बैन यदै रहमतिह बेगो परवरदिगार सुई युस वाव त्रावान छु खुशखबर हेत पन्ने रहमत ब्रोट यानी रूत त्रावन ब्रोट वंजलना मिनस समाई मान तहूरा बे त्रो अस आसमान की तरफ आब युस पाक साफ करवन चीजा छु लिनुहय्य बिही बलदतम मैतन युथ जिंद करोन तम आब सत मुमुत जमीन वनुस्खियहु मिम्मा खलकना अनामन व अनासिया कसीरा बे चावोक सो आब पन्नो मखलूक अंदर वारिया चारपा बे वारिया इंसान वलकद सर्रफनाहु बैनहुम लियज़क्करू पज पट अस कोर तकसीम सो आब तिमन लूकन मज बकदर मसलहत
युथ तिम गौर तो फिक्र करन कि यम चीज छे कंस कुदरत वल सिंदिस इख्तियारस अंदर युस सजावार इबादत छु तम सज नियामत चतस पवित करन शुक्र गुजारी फाबा अक्सरुन्नासी इल्ला कुफूरा मगर अक्सर लूको कुर्न कहती कुफरानी नियामत वराई वलौ शीना लबासना फी कुल्ल कर्यतिन नजीरा बेहरग यहो सोजोन प्रत शहरस अंदर अख पैगम्बरा मगर अस सूज न कह पैगम्बरा क्या तुह सूजु अस या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सरसी आलमस कुन कुनी साहिब क़यामत सान युथ तुह पूर अमुक सवाब हासिल सपदि अमि नियामतुक शुक्रान चुकी फला तुतिल काफिरीन वजाहिदहुम बिही जहादन कबीरा तुहन गसन मान्य काफिरन हिज कथ तिहज ख्वाहिश छे कि तबलीग इस्लाम गसन सपदुन या गोस कम कम सपदुन मगर तुहज गसन मान्य तिमन काफिरन हिज कथ बल्कि गछ तम सत बल्कि गछ तिमन सत अमी कुरान मजीद सत जबरदस्त मुकाबल करन वहुवल्लज़ी मरजल बहरैन बेगो परवरदिगार सुई ये मिलने मुख्तलिफ ज़दरिया हाजा अज़बुन फुरातुम व हाजा मिलहुन उजाज अक दरियुक आब छु सठा म्यूठ तो तस्कीम बख्श बेयुक आब छु नुन सठा चोश तो टोट बावजूद इख्तिलाफ ज़ाहिरी छु हु आब पन्निस हालस पेट यह आब पन्निस हालस पेट वजाल बैनहुमा बरज़खन व हिज्रन महजूरा यमन दोन दरियान मज कोर अल्लाह ताला अख ठुरा युस न यमन अख अकिस सत रलन दिवान छु वहुवल्लज़ी खलक मिनल माई बशरन बेगो परवरदिगार सुई यम आब नुतफस कोर इंसान पद फजालहु नसबन व सहरा तोपत कोर सो इंसान खानदान वोल चनाच मोल बिड़बब वगैर गो शरई खानदान मोज नान वगैरह गो उर्फी खानदान यम ताल्लुकदार छस पद सपदान पद सपदुन पद सपदान पत ये अमिस नेथर करने यवान छु तम सस बे रिश्तेदार हश हुर हर वगैरह पद सपदान यह परवरदिगार सन्दि कुदरत दलील तो कि नुत्फ क्या चीज वन क्या सपुद ईत रिश्तेदार तो ताल्लुकदार सपदिस पद बे नियामत तमो ताल्लुकात सत अमिस इंसानस मावनत मदद हासिल सपदान वकान रब्बुक कदीरा ऐ मुखातब चोन परवरदिगार छु सठा कुदरत वोल इथिस कमाल वालिस खुदाय सजी शूबे है इबादत तो बंदगी करें मगर अफसोस वयाबुदून मिन दूनिल्लाहि मा ला यनफउहुम वला यदुर्रुहुम यम इंसान च परस्तिश करान माबूद बरकस वरय तिमनी चीजन हिंज यम न तिमन न कह नफा हेकन वातनवित न कह जरर वकानल काफिरु अला रब्बिही ज़हीरा वाकई छु नाफरमान इंसान पन्निस परवरदिगारस कुन थर फिरान तो मुखालफत करान सुतरवित छु बेन हिंज परस्तिश करान मगर तुहद गछ अत पे या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गमगीन सपदुन क्या वमा अरसलनाक इल्ला मुबश्शिरन व नज़ीरा अस न सूजु तुह मगर खुशखबरी बोजनावन खतर बाईमानन बीम करने खतर नाफरमानन तिहद ईमान न अन्न सत पास न करने सत छुन तुह कह नुकसान लिहाजा क्या सपदिव तुह गमगीन कुल मा असलुकुम अलैहि मिन अज्रिन इल्ला मन शा अन यत्तखिज़ इला रब्बिही सबीला तुह फरमायुक ऐ लूको बहुस न मंगान तुह अत खुशखबरी तो बीम करनस पे कह मजूरिया मगर बहुस ख्वाहिश करान कि तुह मज हेना कह शख्सा पन्निस खुदायस कुन वत तुहद कुर्ब छान खतर हे पकुन सोयस बस मेन मजूर वतवक्कल अलल हय्यिल लज़ी ला यमूत बे करियो तुह एतमाद डक यथ तबलीग ची कामि अंदर तस जिंदस पे युस न जह मरे
وسبح بحمده وكفى به بذنوب عباده خبيرا بیٚیہِ کٔرِو یاد تُہُنٛد بپٲکی بیٚیہِ دٔپِوُس حمد سُہ چھُ پننٮ۪ن بنٛدن ہٕنٛدٮ۪ن گۄناہن ہُنٛد پوٗرٕ وٲقف تہٕ خبردار الذي خلق السماوات والارض وما بينهما في 6 ايام ییٚمۍ پروردگارن آسمان تہٕ زمیٖن بیٚیہِ یہِ تِمن منٛز چھُ پٲدٕ کوٚر 6 دۄہن ہٕنٛدِس مُدتس اندر ثم استوى على العرش تو پتہٕ کوٚرُن قرار قٲیِم روٗد عرشس پٮ۪ٹھ یُس تخت سلطنت چھُ بیٚیہِ یُس محیط جمیٖع کائنات چھُ تِتھ پٲٹھۍ یِتھ پٲٹھۍ تٕہنٛدِس شانس سزاوار چھُ الرحمن فصل به خبیرا سُہ چھُ سٮ۪ٹھاہ رحم کرون پس پرٛژھ ژٕ شان تُہُنٛد کٲنٛسہِ زانوٕنِس سُہ بایوی ژےٚ تٕہنٛز رحمت کۭژاہ چھےٚ وَإِذَا قِيلَ لَهُمُ اسْجُدُوا لِلرَّحْمَنِ قَالُوا وَمَا الرَّحْمَنُ بیٚیہِ ییٚلہِ وننہٕ یِوان چھُ تِمن کٲفرن دِیِو سجدٕ أمِس رحمت وٲلِس خۄدایس دپان چھِ تِم رحمان کیٛاہ گوٚو انسجدُ لِما تامُرُنا وزادہم نفوٗرا کیٛاہ أسۍ دِمو سجدٕ تس یس تُہۍ دٔپِو سجدٕ دیُن تِمن چھُ یہِ ونُن زیادٕ دوٗر کران یہِ بوزنہٕ سۭتۍ چھےٚ تِمن زیادٕ تھٕر کھسان کُفر و عنادس اندر تبارک الذی جعل فی السماء بروجا وجعل فیہا سراجا وقمرا منیرا سٮ۪ٹھاہ بابرکت تہٕ عالی شان چھُ سُہ ذاتِ پاک ییٚمۍ آسمان منٛز 12 بُرج پٲدٕ کٔرۍ بیٚیہِ کوٚرُن آسمانن اندر آفتاب ژونٛگ کیٛازِ تتھ منٛز چھُ نوٗر تہِ گرمی تہِ بیٚیہِ کٔرٕن زوٗن نپہٕ نپہٕ کروٕنۍ تتھ منٛز نوٗرٕے یوت گرمی ورٲے وهو الذي جعل الليل والنهار خلفة لمن أراد أن يذكر أو أراد شكورا بیٚیہِ گوٚو سُہ پروردگار سُے ییٚمۍ راتھ تہٕ دۄہ کوٚر اکھ أکِس پتہٕ یِوُن تہٕ گژھُن تٔمِس شخص سٕنٛدِ فِکرِ ترنہٕ خٲطرٕ یُس شخص فِکرِ ترُن یژھِ یا یژھِ أمِس قۄدرت وٲلِس مُنعِمِ حقیٖقیَس یِمن نعمتن پٮ۪ٹھ شُکُر دپُن امہِ قٕسمٕکۍ لوٗکھ گٔے عباد الرحمان امہِ پتہٕ چھِ تِہنٛدۍ صفت بیان یِوان کرنہٕ وعباد الرحمن الذین یمشون علی الارض ہونا حضرت رحمان سٕنٛدۍ خاص بنٛدٕ گٔے تِمے یِم پکان چھِ زمیٖنہٕ پیٚٹھۍ نرمی سان وَإِذَا خَاطَبَهُمُ الْجَاهِلُونَ قَالُوا سَلَامًا بیٚیہِ ییٚلہِ تِمن سۭتۍ جٲہِل تہٕ نادان لوٗکھ گفتگوٗ کرن لگان چھِ تِم چھِکھ پننہِ طرفہٕ سلام کران تیٖژن ناشایاں کتھن ہُنٛد چھِنہٕ تِم کانٛہہ جواب دِوان وَالَّذِينَ يَبِيتُونَ لِرَبِّهِمْ سُجَّدًا وَقِيَامًا بیٚیہِ یِم راتھ گُزاران چھِ پننِس پروردگارس کُن سجدٕ دِوان تہٕ وۄدنہِ روزان یعنی نٮ۪مازٕ پران باوجوٗد آن چھِ پروردگارس کھوژان وَالَّذِينَ يَقُولُونَ رَبَّنَا اصْرِفْ عَنَّا عَذَابَ جَهَنَّمَ بیٚیہِ یِم کھوژنہٕ مۄکھٕ دُعا چھِ کران اے سانہِ پروردگار دوٗر کر اسہِ نِش جہنمُک عذاب اِنَّ عَذَابَهَا كَانَ غَرَامًا پٔزۍ پٲٹھۍ تمیُک عذاب چھُ تبٲہی تُلوُن لٲرِتھ گژھوُن اِنَّهَا سَاءَتْ مُسْتَقَرًّا وَمُقَامًا پٔزۍ پٲٹھۍ سُہ جہنم چھُ سٮ۪ٹھاہ یتھ جاے روزنہٕ خٲطرٕ بیٚیہِ بسنہٕ خٲطرٕ وَالَّذِينَ إِذَا أَنفَقُوا لَمْ يُسْرِفُوا وَلَمْ يَقْتُرُوا وَكَانَ بَيْنَ ذَلِكَ قَوَامًا بیٚیہِ تِم لوٗکھ یِم ییٚلہِ خرچ کران چھِ مال پنُن تتھ منٛز نہ چھِ زیادتی کران نہ چھِ کمی کران بٔلکہِ چھُ تِہُنٛد خرچ کرُن آسان یِمن دۄن حالتن منٛز باگ برابر برابر افراط و تفریٖط ورٲے وَالَّذِينَ لَا يَدْعُونَ مَعَ اللہِ إِلَٰهًا آخر بیٚیہِ یِم عبادت تہٕ پرستش چھِنہٕ کران خۄدایس سۭتۍ بیٚیہِ کٲنٛسہِ معبوٗد سٕنٛز وَلَا يَقْتُلُونَ النَّفْسَ الَّتِي حَرَّمَ اللہِ إِلَّا بِالْحَقِّ بیٚیہِ یِم ناحق کٲنٛسہِ شخصس ماران تہٕ قتل چھِنہٕ کران ییٚمۍ سُنٛد مارُن خۄداین حرام کوٚرمُت چھُ
मगर अय कह शख्सा तथ मुस्तहिक आसि सो छ पातशाही वक्त सन्स काम आम लूकन हिंस गछ न सो पन्निस अथस मज अनन वला यजनून बेयिम जिना छिन करान वमन यफअल ज़ालिक यल्का सामा युसका यम काम करि यानी शिरक ब खुदा अनि बे कत्ल नाहक करि बे जिना करि इत पट मक्क मुशरिक करान सु तुलि तमिक सजा युदाफ लहुल अज़ाबु यौमल क़ियामति व यखलुद फीहि मुहाना दोगनावन यी तम सिंद खतर अजाब क़यामतुक दो बे रोज सु तथ अजाब अंदर हमेशा खार तो जलील इल्ला मन ताब व आमन व अमिल सालिहा मगर यम शिरक मासी निश तौब करन ईमान अनन तौबत करन रच अमल फउलाइक युबद्दिलुल्लाहु सय्यातिहिम हसनात पस तिमन लूकन बदलाव अल्लाह ताला गुनाह तिहिंद नीकियन सत व कान अल्लाहु गफूर रहीमा अल्लाह ताला छु मगफिरत करुन तम मुख नहनविन तिहिंद गुनाह सठा रहम करुन तम मुख लिखन तिमन गुनाह बदल नीकी यो सोतान तिमन लूकन हिंद खतर यम कुफ्र निश तौब करन अम पे अल्लाह ताला फरमावान यम बाईमान गुनाह निश तौब करन तिहुंद हाल वमन ताब व अमिल सालिहन फइन्नहु यतूबु इलल्लाहि मताबा बेयुस बाईमान गुनाह निश तौब करि खुदायस कुन रुजू करित रच अमल करि यानी आयंद रोज गुनाह निश पथ सु रोज अजाब निश महफूज क्या सु शख्स फेरान मुतवज्जह सपदान खुदायस कुन खास तरीक़ वल्लजीन ला यशहदून अज़्ज़ूर बेयिम शामिल छिन सपदान अपजंत बेहूद मामलन तो कथन अंदर यानी यम न अपुज वनान छे अपुज गवाही दिवान छे गुनहचन लाहु लैबचन तो खिलाफ शरा मजलिसन मज गसान छे वैज़ा मर्रू बिल्लग़्वी मर्रू किरामा बेयिम इत्तिफाकन बिला कसद लाहु लैब तो फजूल कामेव किन गुजरान छे तम साथ गुजरान शरीफान तरीक़स मज तोकुन इल्तिफात तो ख्वाहिश करने वरय वल्लज़ीन इज़ा ज़ुकिरू बिआयाति रब्बिहिम लम यखिर्रू अलैहा सुम्मन व उम्याना बेयेलि तिमन पन्निस परवरदिगार संजो आयातों सत नसीहत करने यवान छे तम साथ छिन तिम ज़रित अनही वस पेवान बल्कि छ बगोश होश वार बोजान वल्लज़ीन यक़ूलून रब्बना हब लना मिन अज़वाजिना व ज़ुर्रिय्यातिना क़ुर्रत आयुन बे यिथ पट तिम पानवन इस्लामिक शायदई छ इथे पट यसान सन शुर बस त गछ दीनिक आशिक बनन चनाच दुआ छ मंगान ऐ सानि परवरदिगार अता कर अस पन्न जनान हिंद तरफ तो औलादन हिंद तरफ सु चीज यम सानि शहलन तो करार रटन यानी तिम कर तक दीनदार इबादत गुजार ताकि सानि शहलन तिम वुचित वजालना लिल मुत्तकीन इमामा बे करत अस परहेजगारन हिंद जिठ बेल पन्ने गरुक जुठ गो कुर्थस म्यानि गरिक बस करतक मुत्तकी तो परहेजगार बह सपदहा पाने मुत्तकीन हुंद इमाम तो जुठ उलाइक युज़्ज़ौनल गुरफत बिमा सबरू व युलक़ौन फीहा तहियतन व सलामा यमने लूकन यी मजूर दिन जन्नतिक थज बंगल दुनिया अंदर दीन तातस पे सब्र करनस साबित कदम रोजनस बदल बे आशक तिमन जनतन मज मलाइकन हिंद तरफ ताजीम तो सलाम करने यवान खालिदीन फीहा तिमनी जनतन अंदर रोजन तिम हमेशा हसुनत मुस्तक़र्र व मुकामा क्या रुत जाया छ जन्नत रोजन खतर तो बसन खतर कुल मा याबऊ बिकुम रब्बी लौला दुआउकुम तुई फरमायु आम सारनी लूकन कुन या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्योन परवरदिगार कर न कुन किस्म का परवा हरगह तुई तम सन्ज इबादत करिव न फ़क़द कज़्ज़बतुम बतहक़ीक़ तुह कोरु अहकाम इलाहियन तिम अपज जानित इनकार
फसौफ यकून लिजामा वह वुछिव ब्रोट पहन सु इनकार तुहुंद बे तोहे सु इनकार तुहुंद यी तोहे जंगन वलन यानी तमिक सजा यी तोहे जरूर दिन।